अउ जम्मो भाई सबके नाम ले लूहूं, त डिप्टी के टाइम हो जाही। तो मोर सबो भाई मन, मोर संगवारी मन, जाबाज सिपाही मन, हमर तिवारी जी भी उड़ार खड़े हे टोपी लगा के। अब छत्तीसगढ़िया मन ला टोपी नहीं पहिरना हे, परदेसिया मन ला टोपी पहिराए के काम करना हे। अभी डॉक्टर अजय यादव जी कहत रहिन हे, अब ना कोड़ा में मुलाकात होही। अरे, अब ना कोड़ा में कोड़ा खना करे बर जाबो। एक ठन मारवाड़ी के कबर खना गे, अब दूसरा मारवाड़ी के कबर खनती खने बर हमन सबो झन एक संगरा मिल करके जाबो। हमर नानकन जीत हे, मैं नानकन जीत मानत हंव एला। अभी लंबा जीतना हे, लंबा लड़ाई करना हे। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद पैदा करना हे, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज स्थापित करना हे। अभी लड़ाई हमर लंबा हे, लेकिन ये नानकन जीत में भी अइसे लगत हे कि हमन लंका ढहा के आगे हन अउ विजय पताका लहरा गे हन। अइसे लागत हे कि आज असली देवारी मनाए के दिन हे। हमन ला अनुमति के बात करत हन। आदरणीय हमारे बड़े भैया रामगुलाम ठाकुर जी कहीं 70 साल के हे अउ बड़े भैया ये सती की धाम कि हमन ओकर जवानी ला देख करके जवान हो जान। हमर संग में 70-70 साल के जब नौजवान मन हे, तो ये जवान मन के ताकत कम नहीं होने वाला हे। तो आज हमर मन के जउन ये मंच के माध्यम से, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मंच के माध्यम से जउन हमर सम्मान आप सब करे हो, ये सम्मान वस्तुतः मोर मजदूर भाई मन के सम्मान हे, मोर बहिनी मन के सम्मान हे अउ समूचा सिलतरा क्षेत्र के